ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਤੋਂ ਸਾਬਾ ਸਾਬਾ ਕਰ ਲਿਆ? ਇਹਦੀ ਕੁੜੀ ਦੇ ਝਿੱਠੇ ਤੇ ਚੜ ਤੂੰ ਭੈਣ ਨੂੰ ਲਾਨੀ ਇਹਦੇ ਸਾਬਾ ਸਾਬਾ ਕਰਨ ਡਿਆ। ਤੂੰ ਮੇਰੇ ਲੋੜੇ ਦਾ ਬੰਦਾ ਹੈ। ਇਹਦੀ ਮਾਂ ਤੇ ਚੜ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਉਦੋਂ ਦੀ ਗਾਹ ਕੱਢਣ ਡਈ। ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਝਿੱਠਾ ਸੜਕ ਤੇ ਟੰਗ ਕੇ ਉਹਦੇ ਕੋਲ ਹਾਏ ਹਾਏ ਕਰਾ। ਉਹ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੀ ਮਾਂ। जी मौलाना साहब उठा सकते हैं मेरा वजन उठा सकेंगे? शुक्र है तुसी फटाफट वजन कह देता है साहिल भाई। तुसी शुरू जाल तो गल की ना, हाँ मौलाना साहब आप उठा सकते हैं मेरा, ते ओ शुक्र है अगों दी आवाज कट्टी नहीं गई है, कोई डिस्टॉर्शन नहीं हो गई आवाज दे विच, वरना मौलाना साहब ने तुहानू तले ला देना सी। कहना सी साहिल साहब गंदियां गल्लां ना करो। जी मौलाना साहब, ये जमात अहमदिया के जो अहबाब हैं, ये 1122 साहिब जो हैं, इम्तियाज़ बसरा साहब और साथ में लुकमान शाही साहब हैं, ये बैठकर एक ख़ातून को गालियां दे रहे हैं, उम्मे रबाब को, और उनके बारे में जिस तरह के वो अल्फाज इस्तेमाल कर रहे हैं। क्या आपकी लाइव ये बर्दाश्त कर सकती है? अगर तो कर सकती है तो मुझे दे मौका, मैं इंशाल्लाह फिर इसको जो है ना वो इस लाइव ने पता नहीं की कुछ बर्दाश्त किया होया वा, तू किहड़ियां सट्टां लै के तुरया फिर। चलिए फिर सुनिए, लाइव ने बड़े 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 पहलवान बर्दाश्त कर लिए ने, सुनिए फिर। हां तेरी रबाब बेटी की मां का पुट्ठा, तेरी रबाब बेटी की मां का पुट्ठा, तेरी रबाब बेटी की मां का पुट्ठा, हाय हाय, तेरी रबाब बेटी की मां का पूसा, हाय हाय, तेरी रबाब बेटी की मां का पूसा, हाय हाय, तेरी रबाब बेटी की मां का चुट्ठा, हाय हाय, तेरी रबाब बेटी के दोनों चूसा, तेरी रबाब हेलो मौलवी साहब, हेलो रबाब बेटी। जी जी मौलाना जी मौलवी जी साहब इंज करो, ਇਹਦਾ ਪੋਸਟਰ ਬਣਾ ਕੇ ਉੱਤੇ ਪੋਸਟਰ ਚੇਪੋ ਤੇ ਫਿਰ ਪਿੱਛੇ ਲਾਓ, ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਵੀ ਤਾਂ ਲੱਗੇ ਨਾ ਕੀ ਹੋ ਰਿਹਾ। अच्छा, क्या मतलब पोस्टर में आप नहीं, इसके अंदर तो बड़ा कुछ होएगा, तो वो एक ही पोस्टर के अंदर इतनी सारी चीजें आ नहीं पाएंगी मेरे भाई। बस कोई एक मोटा मोटा जिहा रवान दे दे बस। चले मोटा मोटा सा इनवान, एक मिनट। थोड़े दिन पहले दी नवी स्टेटमेंट ओ की आ गई नवी बाजार दी। किस दिन? अच्छा अच्छा अच्छा, हाँ असल ਉਹ ਪਤਾ ਹੈ ਉਹ ਵੀ ਨਾ ਮਹਾ ਹਰਾਮੀ ਨੇ, ਉਹ ਵੀ ਉਹ ਇਹਨਾਂ ਦਾ ਚੇਜ਼ਾ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਇਹ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ जी मुझे बड़ी स्क्रीन पे कर दिया जाए। आपको बड़ा कर देते हैं जनाब। ए लो मिर्जा साहब दी खैर है, तुसी आ जाओ बड़ी स्क्रीन पे। नहीं, मुझे नहीं लगता ये मुनासिब नहीं है, कोई और लगा। अच्छा, आज उसकी नई अभी वाली स्टेटमेंट साहल साहल कालों साहब ए मुरब्बी नु ए पिछले वाला लाना पोस्टर, पिछले वाला लाओ। एक मिनट। ए मुरब्बी नु तो क्या सी मिर्जा साहब दा निशान बताओ, ए निशान विखाण लग पिया। जी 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 जी। अच्छा ज़िया भाई, आज लेकिन भाई ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ सही पोस्टर नहीं बनया, मगर पीछे निशान दा निशान भी तो लाना सी ना तुसीं। चले देखते हैं। बहरहाल मैं एक और बात बता दूं, किधर गया यार ये इन्फिनिट इनसाइट है किधरे, वैस तो नहीं है इन लोगों से जीने का हक है। जी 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 जी, हाँ डायलॉग ही बताता है कि ये वैस। ये प्लीज आप तबलीग के दरमियान में जो है ना रुकावट ना बने, प्लीज मैं आपसे नहीं नहीं मैं नहीं बनता, आप खुल के तबलीग करें, लेकिन वो बताएं भी लोगों को ना कि ये किस चीज की तबलीग हो रही है। ये जमात अहमदिया की आज उस औरत की नई मलक इमरान भाई प्लीज ना करें। आपने कुछ तबलीग ज ना बोलो भाई। हाँ, आपने नहीं कुछ कहना, ये सुने बस। ये पोस्टर तो तेरी रबाब बेटी ने निक्के निक्के मोमे में रोड ते चढ़ के चूसा, तेरी निक्की रबाब बेटी दे मोमे चूसा ते
ये जमात अहमदिया के एक मुबल्लग हैं 1122 साहिब, इम्तियाज़ बसरा साहिब। वो रबाब साहिबा को जो है वो कुछ जो है वो खिताबात दे रहे हैं। तो वो खिताबात के दरमियान रबाब साहिबा मिर्ज़ा साहब को कंजर, काला कुत्ता, पता नहीं क्या क्या कह रही हैं। तो ਯਾਰ वो आगे से ਸਾਹਿਲ ਇਹ जी जी ਮਰਬੀਆਂ ਨੂੰ ਹੋਰ ਕੁਛ ਆਵੇ ਜਾਵੇ ਨਾ, ਇਹ ਨਾ ਟਿਕਟੌਕ ਤੇ ਇੱਕ ਹੈਗਾ ਗਾਲੀਬਾਜ਼ ਗਰੁੱਪ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਇਹ ਸਟਾਈਲ ਹੁੰਦਾ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਨਾ, ਫੁੱਲ ਜੋਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਇਹੀ ਹੇਕਾਂ ਇੰਜ ਦੀਆਂ ਲਾ ਕੇ ਗਾਲਾਂ ਹੀ ਕੱਢਦੇ ਨੇ ਬਸ। जी जी बिल्कुल बिल्कुल ਇਹਨੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਗਾਲਾਂ ਸਿੱਖ ਲਈਆਂ। जी। ਸੱਚ ਕਾ ਤੇ ਕਹੇ ਹਾਏ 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 ਉਹ ਬਾਨੇ ਦਾ ਨਾਮ ਲਿਆ, ਵੱਤ ਪੱਟੂ ਦਾ ਨਾਮ ਲਿਆ ਕਿ ਸਾਰੀ ਰਾਤ ਹੋਵੇ। ਇੰਜ ਤੇਰੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਝੂਠਾ ਚਿੱਟਾ ਮੈਂ ਭੈਣ ਨੂੰ ਲੰਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਭੈਣ ਨੂੰ ਲੰਨ ਜਿਹੜੀ ਇਹਨੂੰ ਸਾਬਾ ਸਾਬਾ ਆਖੰਡੇ ਨੇ, ਭੈਣ ਨੂੰ ਲੰਨ ਜੇ ਤਾਂ ਕੋਕੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਬਈ एक मिनट, एक यहाँ पे एक बड़ा इल्मी नुक्ता उन्होंने बयान किया है, बड़ा ना उन्होंने इल्मी नुक्ता बयान किया है इम्तियाज़ बसरा साहब ने। उन्होंने कहा है कि जो लोग इनको साहिबा साहिबा कहते हैं, उन्होंने दी भी मैं भैन नूं फलां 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 फलां। ये आजकल कौन लोग हैं जो रबाब साहिबा को साहिबा साहिबा कह रहे हैं? जमात अहमदिया के ज़रा एक वो साथ वाली एक लाइव के ऊपर देख के ਇੱਕ ਤੇ आइएगा। ਹੁਣੇ वहाँ पे ਤੂੰ ਕਿਹਾ ਉਮਰ ਬਾਬ ਸਾਹਿਬਾ, ਉਹ ਯਾਰ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਿਹਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਕਹਿਣ ਡਿਆ ਨਾ ਜਿਹੜਾ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਆ ਦੇਖਿਓ ਜ਼ਰਾ ਦੁਬਾਰਾ वो ਸੁਣਿਓ। कह रहे हैं हाँ जरा दोबारा सुनियो। ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੇ ਝੂਠੇ ਦੇ ਨੇ, ਤੇਰੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੇ ਝੂਠਾ ਚੱਠਾ ਮੈਂ ਚੂਸਾ ਸਾਰੀ ਰਾਤ ਚੱਲਾ ਮੈਂ, ਤੇਰੀ ਨਿੱਕੀ ਬੇਟੀ ਦਾ ਝੂਠਾ ਚੱਟਾ ਤੇ ਤੇਰੇ ਹਾਏ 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 ਉਹ ਬਾਨੇ ਦਾ ਨਾਮ ਲਿਆ, ਵੱਤ ਪੱਟੂ ਦਾ ਨਾਮ ਲਿਆ ਕਿ ਸਾਰੀ ਰਾਤ ਹੋਵੇ। ਇੰਜ ਤੇਰੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਝੂਠਾ ਚੱਟਾ ਮੈਂ, ਭੈਣ ਨੂੰ ਲੰਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਭੈਣ ਨੂੰ ਲੰਨ ਜਿਹੜੀ ਇਹਨੂੰ ਸਾਬਾ ਥੱਲੇ ਮੁਬਾਰਕ ਮਰਜ਼ਈ ਨੇ ਕਮੈਂਟ ਕੀਤਾ ਗਲੀਜ਼ ਗਾਲੀਬਾਜ਼ ਜਾਲੀ ਉਮਤ। ਅੱਛਾ ਕਰ देखिए उन्होंने कहा है कि मैं उन्होंने दी भी भैन नूं फलां फलां जेडे इन्हां नूं उम्मे रबाब साहिबा कहंदे ने, ठीक है। तो इस वक्त मुझे ये बताइएगा कि कौन लोग हैं जो इस वक्त कह रहे हैं उम्मे रबाब साहिबा? ये सुनिए। ਇੱਕ ਤਾਂ ਥੱਲੇ ਮੁਬਾਰਕ ਮਰਜ਼ਈ ਬੈਠਾ, ਇੱਕ ਤੇ ਇਹ ਕਹਿੰਦਾ। अच्छा, तो अभी सुनते हैं इम्तियाज़ बसरा साहब 1122 जमात अहमदिया के एक मुबल्लग हैं, बड़े जोशीले मुबल्लग हैं और बड़े इल्म मार्फत के अंदर इन्होंने जो है ना वो मनाजिल तय की हुई हैं। तो ज़रा सुनते हैं। ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਬਈ ਉਹ ਕਸ਼ਤੀ ਗਾ ਕੇ ਦਿੰਦੇ ਉਹ ਸਾਬਾ ਸਾਬਾ ਆਖੰਦੇ ਮਾਂ ਦੇ ਝੂਠੇ ਦੀ ਜਦੋਂ ਇਹਦੀ ਨਿੱਕੀ ਕੁੜੀ ਰਬਾਬ ਦੇ ਮੋਮੇ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਵੱਢ ਕੇ ਖਾਇਓ। ਇਹਦੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੇ, ਇਹਦੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੇ ਝੂਠਾ ਝੂਠਾ ਵੱਢ ਕੇ ਉਹਦਾ ਪੂਸਾ ਵੱਢ ਕੇ ਇਹਦਾ ਪੂਸਾ ਵੱਢ ਕੇ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ, ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਪੂਸਾ ਵੱਢ ਕੇ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਪੂਸਾ। अच्छा, कोई दोस्त अहबाब अगर हैं यहाँ पे तो वो ज़रा वो उम्मे रबाब साहिबा की वो वाली ऑडियो मुझे सेंड कर दीजिए जिसके अंदर वो ये कह रही हैं सुबुइयाँ चुइयाँ दो आने, सुबुइयाँ चुइयाँ दो आने। वो प्लीज़ प्लीज़ जज़ाकल्लाह। तब तक जो है इम्तियाज़ बसरा साहब जो मुबल्लिग अहमदियत हैं वो जमात अहमदिया की तबलीग करते हुए एक खातून के बारे में जो इल्काबात उनको दे रहे हैं एहतरामन, वो ज़रा सुना देते हैं आपको। ਵੱਢ ਕੇ ਕੀਮਾ ਕਰਕੇ ਖਾਇਓ। ਉਹ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਭੂਸਾ ਮੈਂ ਵੱਢ ਕੇ ਕੀਮਾ ਕਰਕੇ ਖਾਇਆ। ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਭੂਸਾ ਵੱਢ ਕੇ ਕੀਮਾ ਬਣਾ ਕੇ ਖਾਇਆ ਮੈਂ। ਹੋਰ ਕਰ ਗੱਟ ਤੇਰੀ ਮਾਰਿਆ ਮਾਂ ਦੇ ਝੁੱਠੇ ਤੇ ਲੁੱਲ, ਤੇਰੀ ਮਾਰਿਆ ਮਾਂ ਦੇ ਝੁੱਠੇ ਤੇ ਮੈਂ ਆਪਣੇ ਟੱਟੇ ਮਾਰ ਕੇ ਬਹਿ ਗਿਆ। ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੀ ਬੁੰਦ ਮਾਰੀ, ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੀ ਬੁੰਦ ਸੜਕ ਤੇ ਖਿਲਾਰ ਕੇ ਮਾਰੀ। ਨਾਲ ਤੈਨੂੰ ਵਿਖਾਵਾਂ ਭੈਣ ਨੂੰ ਲਾਣੇ ਤੇਰੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੇ ਤੇਰੇ ਨਾਲ ਕੀ ਸਮ ਕਰਾਂ ਤੁਹਾਡੀ ਤਿੰਨਾਂ ਨਾਤੀ ਪੋਤਰੀ यहाँ पे जमात अहमदिया के मुबल्लिग ने एक और बड़ा इल्मी नुक्ता बयान किया है। उन्होंने जो लफ्ज़ इस्तेमाल किए है ना थ्रीसम, तो मुझे लगता है जमात अहमदिया के ये अंदर ये जो थ्रीसम वाला जो एक कॉन्सेप्ट है ये बड़ा मशहूर व मारूफ है, क्योंकि ये उसी की ख्वाहिश कर रहे हैं। तो जमात अहमदिया के अंदर जो बाकी लोग हैं वो जो भी थ्रीसम करते हैं तो प्लीज़ अपना नाम जो है वो यहाँ पे मेंशन करवा दें, ताकि आइंदा जो है वो इम्तियाज़ बसरा साहब की फैमिली के साथ साथ उनका नाम भी यहाँ पे मेंशन किया जाए। जी ਭੈਣ ਥ੍ਰੀਸਮ ਦਾ ਪੰਜਾਬੀ ਚ ਵੀ ਤਰਜਮਾ ਕਰ ਦਿਓ, ਇਹ ਕੀ ਸ਼ੈ ਹੈ? अम्मा जान चौंक।
صحیح. جی آگے سنتے ہیں. دیکھیں علم و معرفت کے جو خزائن ہیں وہ امتیاز بصرہ صاحب بکھیر رہے ہیں. جماعت احمدیہ کے مبلغ ذرا اور سنتے ہیں کیا کہتے ہیں. تیری ماریا ماں دے جھوٹے تے لولے تیری ماں دیاں وکھیاں تے لولے باپ دے بہ رہے ہیں. تیری ماں دیاں وکھیاں تے لولے تیری ماں دیاں وکھیاں تے لولے باپ بہ رہے ہیں. لانی تیری ماں دے منہ چ بڑھ جاؤں میں دا پوسا تیری دا وڈی میرے باپ میرے لوڑے دے جھوٹے لا کے میرے لوڑے دے جھوٹے لا کے بہن لانی وڈی میرے باپ میرا لوڑے چوک آ کے بہن دا پوسا پا رہا تیری دا وڈی تو عالم تیری تیری اس ماں دی پھوٹی دی لعنت تیری ماں دے کوسے دی لعنت تیری ماں دی پھوٹی دی چوہاں دی لعنت تیری ماں دی کوسے دے گانے دی لعنت تیرے ابے دے او ٹائم دے لعنت. یار میں آپ بھائیوں کو جماعت احمدیہ کے مبلغ کی تعلیمات پیش کر رہا ہوں. آپ لوگ صرف اتنا نہیں کر سکتے کہ صرف ڈبل ٹیپ کر کے اور لائیو شیئر کر دیں اور جماعت احمدیہ کے مبلغین تک پہنچا دیں. کیا آپ اتنا نہیں کر سکتے صرف کہ آپ کے سامنے اگر ہم تبلیغ احمدیت ہاں قرار بھائی کر ڈبل رہے ہیں. ٹیپ بھی کرو شیئر بھی کرو. سارے بھائی مل کے ڈبل ٹیپ کرو. سارے بھائی مل کے شیئر لائک کرو. کرو شیئر سارے بھائی کرو مل کے سبسکرائب کرو ٹیم جوائن کرو. ڈبل ٹیپ جیڑا ڈبل ٹیپ جیڑا ڈبل بندہ ٹیپ ٹیم جوائن کرتا جائے گا وہ اتنے آندا جائے گا. جڑا بندہ ٹیم جوائن کرے گا انہوں 2 پھول اور انعام سے ملیں گے. دیکھیں میزبان اگر خوش ہو جائے نا تو وہ ہو سکتا ہے کہ امتیاز بصرہ صاحب کی یہاں پہ پکچر لگا کے اسپیشل ان کے سامنے ایک کپ رکھا جائے اور وہ یہاں پہ احمدی تعلیمات کی جو ہے ایس وہ کریں تو یہ بھی. بجاول بھائی کی کہہ رہے ہیں. ایسے ساحل جی جی بھائی یہ یوسی صاحب غیر شادی شدہ ہیں، ان کو نیچے اتار دیں تاکہ یہ نہ سنیں یہ باتیں. جی تو پلیز جو ہے نا وہ کاپریٹ کریں ہمارے ساتھ اور شیئر کریں اور لائیو شیئر ضرور کریں. میں اتنی سی آپ سے ریکویسٹ کر رہا ہوں لائیو شیئر ضرور کریں. مجھے ابھی تک کوئی لائیو شیئر ہوتا ہوا نظر نہیں آ رہا. پلیز پلیز 55 لائیو کے شیئر 55 ہی کریں ہیں. متعلقہ کھلاڑیوں کو ضرور شیئر کریں. جی جی شراب پیتی تھی اجے نے دادی نے لکمان صاحب ہے. یار یہ نیچے سے فرمائشیں آ رہی ہیں کہ جو آڈیو ہے وہ شروع سے پلے کی جاوے. تو دیکھیں میں تو اپنے لسنر جو ہیں وہ اپنی آڈینس جو ہے ان کا بڑا احترام کرتا ہوں تو میں ان کی بات مان لیتا ہوں. سنیے جی. اس سے پہلے کہ آپ آڈیو شروع سے پلے کریں راجہ صاحب کو اتار دیں. وہ بزرگ آدمی ہیں ان کے جذبات منتشر جی ہوتے ہیں. ہر ان کو کسی نے اپنی ذمہ داری کے اوپر بیٹھنا ہے. بعد میں مجھے راجہ یہ نہ صاحب کہیں. نے تازہ تازہ اگلے رشتے دی آفر کیتی ہے. بزرگ آدمی نہیں ہے جوان آدمی نے. نہیں میرا بیٹھنا ضروری ہے. جی سننے پہ سر جی میں انہوں نے کیڑی گل تو سبا سبا کرن دے کہ بنی کیڑی گل تو سبا سبا کرن دے اے دی کڑی دے کٹھے تے چڑھ تو بہن نو لانی اے سبا سبا کرن دے تو میرے لڑے دا بندہ ہے اے دی ماں تے چڑھ چنگی طرح وہ دی گاہ کرن دے اے دی رباب بیٹی دے نال ہی اے دی رباب بیٹی دا کٹھا سڑک تے ٹنگ کے او دے کول ہائے ہائے کرا او تیری رباب بیٹی دی ماں دا پھوپا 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 ہائے ہائے تیری رباب بیٹی دی ماں دا پھوپا ہائے ہائے تیری رباب بیٹی دی ماں دا پھوپا ہائے ہائے تیری رباب بیٹی دی ماں دا چوتھا ہائے ہائے تیری رباب بیٹی دے مومے چوسا تیری رباب بیٹی دے نکے نکے مومے چوسا میں تیری رباب بیٹی دے نکے نکے مومے چوسا تیری رباب بیٹی دے نکے نکے مومے میں روڈ تے چڑھ کے چوسا تیری نکی رباب بیٹی دے مومے چوسا. یہ جماعت احمدیہ کے ایک ہونہار مبلغ جناب 1122 صاحب امتیاز بصرہ صاحب جو جماعت احمدیہ کے ایک مبلغ ہیں اور ایک بڑے جناب مخلص احمدی بھی ہیں جنہوں نے جماعت کے خاطر بہت ساری قربانیاں دی ہیں اور وہ یہاں پہ علم و معرفت کے جو ہے وہ جو خزائن ہیں وہ لوگوں کے سامنے رکھ رہے ہیں. امیر باب صاحبہ کے حوالے سے لوگوں کو بتا رہے ہیں اور تبلیغ کا حق ادا کر رہے ہیں. کون ذرا اور یہ اسپیسیفک جو ابھی آپ نے ریکارڈنگ چلائی تھی نا جو ابھی موضوع چل رہا تھا تو میں سب دوستوں کو بتانا چاہتا ہوں جماعت احمدیہ کے عقائد اور نظریات کی روشنی میں وہ جو ان کا عقیدہ ہے اس حوالے سے یہ رضاعت کا مسئلہ بیان کر رہے ہیں اصل میں.
جی ساحل بھائی آپ کا مائک میوٹ ہے. آپ رضاعت کا مسئلہ ان کا سنا رہے تھے 1122 صاحب کا جماعت احمدیہ کے حوالے سے. اور جتنے دوست نیچے سن رہے ہیں ان سے گزارش ہے ڈبل ٹیپ کریں، لائک کریں، شیئر کریں اور متعلقہ کھلاڑیوں کو ضرور شیئر کریں، کیونکہ جنہوں نے محنت کی ہے، مشقت کی ہے، ان کا پھل ان کو یہاں پہ تازہ پھل ان کو نظر بھی آئے، ان کو پتہ بھی چلے نا کہ ان کی محنت اور مشقت کو یہاں پہ لوگوں کو سنایا جا رہا ہے. اس ساری آڈیو کے اندر بڑے اہم نقطے اور بڑے دقیق قسم کے جو ہے نا وہ نقطے بیان کیے گئے ہیں، اس پر خاص توجہ کریں. ساحل کالو صاحب مجھے لگتا ہے ڈراپ ہو گئے ہیں، ان کو کسی نے نشان ہو گیا. باغی ہوں میں باغی. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. یوسفی بھائی یہ چوسا والی بات کیا ہے یار، بڑی گندی باتیں ادھر ہو رہی تھی، میں تو ابھی آیا ہوں اور سنا نہیں اس میں گندی بات کوئی نہیں ہے. جماعت احمدیہ نے رضاعت کا مسئلہ بیان کیا، اس میں گندا تو کچھ نہیں. ہاں یار یہ مسئلہ تو پہلے بھی سنا ہوا ہے ایک، یعنی پہلے انہوں نے جو ہے اپنی بہن کے بارے میں بھی ایسی بات کی ہوئی ہے. ہاں بس بالکل ایسے ایسے ہی ہے. وہ تو یاد ہوگا آپ کو. تو اس کو ریفریز کر رہے ہیں وہ. یار یہ ساحل بھائی کو پھر سے واپس لے آیا جاوے، ورنہ مزے خراب ہو جانے سارے. پھر یہ تبلیغ کیسے پہنچے گی؟ ہم دیکھیں نا دنیا کے کنارے کنارے تک تبلیغ کونے کونے تک پہنچ گئی ہے اور کونے کونے کی تعریفیں ہو رہی ہیں کہ تن کردہ تعریفاں تیرے حسن دے کونے کونے دی. تو کونے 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 کو ڈسکس کیا جا رہا ہے ادھر. سبحان اللہ. ہاں یار حد ہی ہوگی مرزائی انہیں بکھلا گئے نے ہن، بہت ہی بکھلا گئے نے. کیتا کی جے انہاں نوں؟ کچھ بھی نہیں کیتا، وہ بس ایک بڑا اہم مسئلہ سی وہ بیان کر رہے نے. 1122 صاحب امتیاز عرف بسرا صاحب، انہاں دے تانوں پتہ ہے بڑی گہری نظر ہوندی ہے معاشرے دے اوتے، اور اس طرح دے معاملات دے تے وہ بڑی گہری جدے تولا رکھدے نے. انہوں نے بڑے میں معذرت خواہ ہوں، کچھ ٹیکنیکل ایشوز کی وجہ سے میں ڈراپ ہو گیا تھا، اس کے لیے میں اپنے بھائیوں سے معذرت خواہ ہوں. جی معذرت قبول ہوئی آپ. مرزا صاحب کا نشان ہوا تھا. جی جی. تو ادھر بڑے اہم مسئلہ بیان ہو رہا تھا، آپ سنا رہے تھے، لوگ سننا چاہ رہے ہیں اور جی جی بے صبری سے انتظار معذرت. میں اسی لیے میں دیکھیں اپنی آڈینس اور اپنے جو فالوورز ہیں اور اپنے جو بھائی ہیں ان کا بڑا احترام کرتا ہوں، اور میں نہیں چاہتا کہ وہ کسی قسم کے انتظار میں رہیں. تو پلیز میں اس کو جو ہے سنیں جی دوبارہ پلے کر. اویس بھائی پلیز میں آپ سے ایک پرسنل ریکویسٹ یہ کروں گا کہ دیکھیے کہ آپ کے ایک بہت خاص دوست ہیں، آئی تھنک ان کا نام اسٹوڈنٹ شاگرد ہے، تو پلیز ان کو آپ کال کیجئے، ان کو بلائیے اور ان کو کہیے کہ یہ دیکھیے کہ جماعت احمدیہ کے جو مبلغین ہیں، امتیاز بسرا صاحب، 1122 صاحب، وہ ام باپ بہن کی جو ہے وہ کس طرح سے جو ہے وہ ان کی کیا کہتے ہیں عزت کا جو ہے وہ بتا رہے ہیں لوگوں کو، کس طرح سے ان کی رسپیکٹ کر رہے ہیں. تو وہ یہاں پہ آ کے وہ کیوں کوئی اسٹیٹمنٹ دیں گے؟ تو پلیز ویسے بھی ٹرائی کریں ان سے کانٹیکٹ کرنے کی، تب تک میں ان کی یہ ریکارڈنگ سناتا ہوں. اویس بھائی پلیز کنفرم کر لیجئے گا کہ اسٹوڈنٹ شاگرد صاحب تو ام صاحبہ نہیں کہتے نا؟ یہ بھی ان سے پوچھ لیجئے گا کہ آپ ام صاحبہ تو نہیں کہتے ان کو، کیونکہ امتیاز بسرا صاحب کہہ رہے ہیں کہ انہوں دی میں بھن فلاں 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 جڑا انہوں صاحبہ کہے. تو ذرا چیک کر لیجئے کہ جماعت احمدیہ کے کون کون لوگ ام صاحبہ کو صاحبہ کہتے ہیں. ٹھیک ہے جی. یار ساحل باغی صاحب کیا کہنا چاہ رہے ہیں آپ؟ میں کہنا چاہ رہا ہوں یہ بات تو میں نے جو ہے تاول منان کے منہ سے بھی سنی تھی، وہ بھی بولا تھا ام صاحبہ. تو یہ تو مسئلہ ہو گیا. معاملات تو بڑے خراب ہیں، کیا کروں، مجھے تو شک پڑ رہا ہے مرزا مسرور صاحب بھی ام صاحبہ نہ کہتے ہوں کہیں پہ.
बचाए जी, अल्लाह ही बचाए इनको, मैं तो कुछ नहीं कह सकता। इम्तियाज़ बसरा साहब जो हैं वो बड़े मतलब होनहार और मुखलस अहमदी हैं, और वो जमात के बढ़ चढ़ कर उन्होंने बड़ी कुर्बानियाँ दी हुई हैं जमात के लिए, तो उनके लिए तो मैं जनाब कुछ नहीं कह सकता। सुनते हैं आगे क्या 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 वो फूल निछावर करते हैं उम्मेर बाप साहबा पे। ਕੁਸ਼ਤੀ ਗਾ ਕੇ ਦਿੰਦੇ ਉਹ ਸਾਬਾ ਸਾਬਾ ਕਹਿੰਦੇ ਮਾਂ ਦੇ ਕਿੱਥੇ ਲਿਖੀ ਬਣ ਇਹਦੀ ਨਿੱਕੀ ਕੁੜੀ ਦੇ ਬਾਪ ਦੇ ਮੋਮੇ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਵੱਢ ਕੇ ਖਾਈਓ ਇਹਦੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੇ ਇਹਦੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੇ ਝੂਠਾ ਝੂਠਾ ਵੱਢ ਕੇ ਇਹਦਾ ਭੂਸਾ ਵੱਢ ਕੇ ਇਹਦਾ ਭੂਸਾ ਵੱਢ ਕੇ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਭੂਸਾ ਵੱਢ ਕੇ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਭੂਸਾ ਵੱਢ ਕੇ ਕੀਮਾ ਭਰ ਕੇ ਖਾਈਓ तेरी रबाब बेटी का भूसा मैं वध के कीमा करके खाया तेरी रबाब बेटी का भूसा वध के कीमा बना के खाया मैं होर भर घट तेरी मारिया मां दे झुठे ते लुल तेरी मारिया मां दे झुठे ते मैं अपने टट्टे मार के पाइया तेरी मां दी बुंद मारी तेरी मां दी बुंद सड़क ते खिलार के मारी। देखें ये जो टेक्निकल इंजीनियरिंग जनाब 1122 साहब कर रहे हैं, ये उनके ही जमात का खासा है। तो कोई भी जो शख्स है वो इस तरह की जो है वो क्या नाम है कहते हैं कि इंजीनियरिंग करने की कोशिश ना करे, ये जमात अहमदिया का खासा। और मैं ये समझता हूँ कि उम्मे रबाब साहबा, मैं अब क्या कहूँ, मैं तो साहबा भी नहीं कह सकता क्योंकि जमात अहमदिया के मुबल्लिगीन ने ये फतवा इंडोर्स किया यहाँ पर कि जो कोई शख्स भी उम्मे रबाब को साहिबा कहेगा तो उसकी माँ को, तो उसकी बहन को फ़लाँ फ़लाँ फ़लाँ। तो मैं ये समझता हूँ कि उम्मे रबाब जो है उनको सोचना चाहिए कि वो जमात अहमदिया के मुबल्लिगीन जो हैं वो उनके बारे में क्या क्या फूल निछावर करते रहे हैं और क्या क्या कर रहे हैं। तो उनके लिए सोचने का मकाम है कि वो कहाँ पे खड़ी हैं। देखें ख़वातीन को जिस हेलो ब्रो, जी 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 ये फलां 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 स्टैंड फॉर व्हाट? ब्रो प्राइवेट में बताऊंगा, आप मुझे जो है ना वो प्लीज़ कंसंट्रेट करने दे बात के ऊपर, ताकि मैं अपना पैगाम जो है वो पहुंचा लूँ कि उम्मे रुबाब जो हैं। जी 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 बोलिए। एक मेरा भी सवाल है कि ये जो गोल बोटी का बात हो रही है, इसका रेट भी मुतय्यन हुआ है कि नहीं अभी तक मरतइयों के? देखिए मैं आपसे बड़ी आजाना सी ये दरख्वास्त करता हूँ कि ये कोई मजाक या कोई इंजीनियरिंग ऐसी नहीं है कि जिसके अंदर हम बैठ के तो इसको जो है वो उसका जो है वो पोस्टमार्टम करें। हमें सिर्फ ये देखना है कि उम्मे रबाब के ऊपर जो जमात अहमदिया के एक मुबल्लग, जो एक मुखलस अहमदी ने जो फूल निछावर किए हैं, क्या जमात अहमदिया में से कोई बंदा आके इसको कंडेम करता है कि ये उम्मे रबाब के साथ गलत हुआ है, उनके साथ ज़्यादती की गई है जमात अहमदिया की तरफ से? और उम्मे रबाब जो हैं वो ख़ुद इस चीज़ के ऊपर क्या देखती हैं, क्या सोचती हैं, समझती हैं कि वो कहाँ पे खड़ी हैं? क्या इसके बावजूद वो जाके इनके साथ बैठ करती हैं? तो ये मैं उम्मे रबाब को कहूँगा कि वो जो है ना वो स्टैंड ले और देखे कि ये जमात अहमदिया के जो लोग हैं वो उसके बारे में क्या ख्यालात रखते हैं। तो मैं एक दफ़ा फिर से रिपीट कर देता हूँ कि वहाँ पे हुआ क्या था कि उम्मे रबाब एक शख्स से बात कर रही थी, लुकमान शाही साहब से। लुकमान शाही साहब जो हैं वो उम्मे रबाब को साहिबा के साथ रिस्पेक्ट दे रहे थे, लेकिन इम्तियाज़ बसरा 1122 जो हैं वो उनको शायद किसी जगह पे गुस्सा आया और उन्होंने अपने जो जज्बात का इजहार किया, वो कैसे किया वो मैं आपके सामने रख देता हूँ। दोबारा सुन लीजिए ताकि तमाम जो नए यूज़र्स हैं, जो नए लिसनर्स हैं, उन तक बात पहुँच जाए। सुनिए जी। लुकमान शाही साहब है उम्मे रबाब ਤੁਹਾਡੀ अम्मी है सर जी। मैं उन्होंने ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਤੋਂ ਸਾਬਾ ਸਾਬਾ ਕਰਨ ਦੇ ਆ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਤੋਂ ਸਾਬਾ ਸਾਬਾ ਕਰਨ ਦੇ ਆ ਇਹਦੀ ਕੁੜੀ ਦੇ ਝਿੱਠੇ ਤੇ ਚੜ ਤੂੰ ਭੈਣ ਨੂੰ ਲਾਨੀ ਇਹਦੇ ਸਾਬਾ ਸਾਬਾ ਕਰਨ ਦੇ ਆ ਤੂੰ ਮੇਰੇ ਲੋੜੇ ਦਾ ਬੰਦਾ ਹੈ ਇਹਦੀ ਮਾਂ ਤੇ ਚੜ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹ ਉਦੋਂ ਦੀ ਗਾਲਾਂ ਕੱਢਣ ਡਈ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੇ ਨਾਂ ਹੀ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਝੂਠਾ ਸੜਕ ਤੇ ਟੰਗ ਕੇ ਉਹਦੇ ਕੋਲ ਹਾਏ ਹਾਏ ਕਰਾ ਉਹ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੀ ਮਾਂ ਦਾ ਭੂਆ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੀ ਮਾਂ ਦਾ ਝੂਠਾ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੀ ਮਾਂ ਦਾ ਝੂਠਾ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੀ ਮਾਂ ਦਾ ਭੂਆ ਹਾਏ ਹਾਏ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੀ ਮਾਂ ਦਾ ਭੂਸਾ ਹਾਏ ਹਾਏ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੀ ਮਾਂ ਦਾ ਭੂਸਾ ਹਾਏ ਹਾਏ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੀ ਮਾਂ ਦਾ ਝੂਠਾ ਹਾਏ ਹਾਏ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦੇ ਦੋਨੇ ਝੂਠਾ। ये देखें किसी तरह उम्मे रबाब के ऊपर जमात अहमदिया का एक मुबल्लग फूल निछावर कर रहा है और वो ये भी कह रहा है कि लुकमान शाही साहब आपने क्यों उम्मे रबाब को साहिबा कहा, क्या ये आपकी फ़लाँ लगती हैं?
کیا یہ آپ کی یہ لگتی ہیں؟ آپ ان کو ایسے ایسے کرو، وہ کیسے کیسے کرو وہ میں ابھی اپنی زبان کے اندر بیان نہیں کر سکتا، کیونکہ وہ ایک خاص قسم لقمان کی صحیح کے ساتھ انجینئرنگ ہے۔ کوئی بدتمیزی تو نہیں ہوئی؟ جی لقمان صحیح کے ساتھ کوئی بدتمیزی تو نہیں کی 1122 نے؟ نہیں، لقمان صاحب صاحب کے ساتھ تو کوئی بدتمیزی نہیں کی۔ وہ دیکھیں، اگر لقمان صاحب صاحب کے ساتھ ام رباب بدتمیزی کر رہی ہوتی تو لقمان صاحب کبھی بھی اس کو صاحبہ کہہ کے نہ پکارتا اور اس کے ساتھ بات بھی نہ کرتا، کیونکہ میں لقمان صاحب کو جانتا ہوں۔ نہیں لیکن اس 1122 کے کی بعد میں کر رہا ہوں بات، پوچھ رہا ہوں 1122 نے تو نو کچھ کہا؟ نہیں، 1122 نے جو انجینئرنگ وہاں پہ کی ہے، جو ایک پروسیجر بتایا ہے کہ وہ خواتین کے حوالے سے وہ کس طرح کا جو ہے وہ جذبات اور ان کا جو ذہن ہے، مائنڈ سیٹ ہے، وہ کیا کیا رکھتے ہیں اس کے اندر، تو وہ تو بڑا بخوبی انہوں نے جو ہے وہ واضح کیا ہے۔ لیکن میں ام رباب، اگر کوئی بھائی اس کو شیئر کر سکے ام رباب کو، تو پلیز ان کو شیئر کریں، ان کو بتائیں کہ یہاں پہ جماعت احمدیہ کے جو مبلغین ہیں وہ آپ کے اوپر پتہ نہیں کس قسم کے پھول نچھاور کر رہے ہیں، تو پلیز جا کے ذرا چیک کیجئے۔ تو یہ اگر لقمان صحیح والی بات دوبارہ چلانا، میں نے سن نہیں سکا۔ 1122 میں کیا دوبارہ کہہ رہا ہے میں لقمان شروع صحیح کو؟ جی میں دوبارہ شروع کر دیتا ہوں۔ جی وہ لقمان صحیح والی بات۔ لقمان صاحب صاحب ہے عمر باپ تہاڈی امی ہے سر جی، میں انہاں نے کیڑی گل تو سابا سابا کرن دے کیڑی گل تو سابا سابا کرن دے ایدی کڑی دے ٹھٹھے تے چڑھ تو بھن نوں لامی سابا سابا کرن دے تو میرے لوڑے دا بندہ ہے ایدی ماں تے چڑھ چنگی طرح۔ جی دیکھا آپ نے کہ جماعت احمدیہ کے مبلغ نے کس طرح سے ایک باقاعدہ ایک پروسیجر بتایا ہے کہ اگر آپ نے خواتین کے ساتھ بات کرنی ہے تو آپ نے کس طریقے سے کرنی ہے۔ روحانی خزین میں کیوں چھوڑ دوں، میں تو بھائی آواز اٹھاؤں گا کہ خواتین کے ساتھ جو جماعت احمدیہ کے مبلغین نے یہاں پہ جو پروسیجر اور انجینئرنگ کرتے ہوئے لوگوں کو بتایا ہے کہ آپ نے ام رباب اور ان کی بیٹی کے حوالے سے خاص قسم کی جو القابات اس نے پیش کیے ہیں، تو کیا جماعت احمدیہ کے ممبران آ کے یہاں پہ اس کو کنڈیم کریں گے؟ کیا جماعت احمدیہ کے لوگ آ کے امتیاز بصرہ صاحب 1122 صاحب کو جو ہے وہ آ کے برا بلا کہیں گے؟ میں نے سنا تھا کہ ایک وہ خاص قسم کا ایک چھوٹا سا بچہ جمورہ ہے، وہ مختلف لائیووں کے اوپر جا کے ام رباب کے لیے جو ہے وہ انصاف کی اپیل کرتا ہوا پایا گیا تھا کہ ام رباب کو جو ہے وہ انصاف چاہیے، انصاف کرے ام رباب کے ساتھ۔ تو میں یہ سمجھتا ہوں کہ آج وہ بچہ جمورہ جو ہے وہ کہاں پہ ہے؟ کیا اس کا کسی کو پتہ ہے؟ کیا وہ لوگ جو جماعت احمدیہ کے جو ان لائیووں کے اوپر بیٹھ کر ام رباب کے لیے انصاف کی اپیل کرتے تھے، وہ لونڈا طاہر کدھر ہے آج؟ وہ جماعت احمدیہ خلیفہ خامس کی کچن کیبنٹ کا آفیشیل ممبر راجہ تعالمنان کدھر ہے آج؟ وہ آ کے کیوں نہیں بات کر رہے کہ یہ جو جماعت احمدیہ کے ایک مخلص احمدی امتیاز بصرہ صاحب 1122 نے ایک عزت کی جو دجیاں بکھیری ہیں، جو اس عورت کی ایک بیٹی کی اوپر جو اس نے حملہ کیا اس کے ذات کے اوپر، وہ کس طرح سے یہ جسٹیفائی کریں گے؟ کیا آج آ کے وہ کنڈیم کریں گے؟ انصاف کے اوپر انصاف کے لیے کھڑے ہوں گے کہ ہاں ہم انصاف کے ساتھ کھڑے ہیں؟ ام رباب کو اس بندے، اس غلیظ جانور نے جو گالیاں دی ہیں، یہ 1122، یہ آپ نے چونکہ اس کے جذبات سنے ہیں تو یہ ایک جانور، سور سے بڑھ کر کسی کے جذبات میرے خیال سے اس سے بھی گئی گزری ہوئی قوم ہے جماعت احمدیہ کے یہ مخلص احمدی جو ہیں۔ تو آگے ہاں مجھے یہ بھی علم پڑا تھا کہ یہ جماعت احمدیہ کے عہدے دار بھی ہیں، یہ 1122 صاحب جماعت احمدیہ کے عہدے دار بھی ہیں، اور عہدے دار جماعت احمدیہ کے نے ایک عورت کے حوالے سے جو الفاظ استعمال کیے ہیں اور ایک چھوٹی بچی کے حوالے سے جو الفاظ استعمال کیے ہیں، کیا جماعت احمدیہ کے وہ لونڈے طاہر، وہ لونڈا اسٹوڈنٹ، وہ کچن کیبنٹ کا ممبر راجہ تعالمنان کہاں ہیں آج کیوں نہیں یہاں پہ کھڑے کہ یہ ہم 1122 کے کم از کم کنڈیم ہی کر دو آ کے؟ تم لوگ کہتے ہو کہ ہم بڑے جناب انصاف پسند ہیں، کہاں ہے انصاف آپ کا؟ چلیں سنیں آگے مزید کیا پھول وہ نشاور کرتے ہیں۔ رباب بیٹی دا نائی ایدی رباب بیٹی دا چٹھا سڑک تے ٹنگ کے وہ دیکھو ہائے ہائے کرا تیری رباب بیٹی دی ماں دا پھوٹا، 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 ہائے ہائے تیری رباب بیٹی دی ماں دا پھوسا، ہائے ہائے تیری رباب بیٹی دی ماں دا پھوسا، ہائے ہائے تیری رباب بیٹی دی ماں دا چٹھا، ہائے ہائے تیری رباب بیٹی دے دونے چوسا، تیری رباب بیٹی دے نکے نکے مونے چوسا، میں تیری رباب بیٹی دے نکے نکے مونے چوسا، تیری رباب بیٹی دے نکے نکے مونے میں روٹ تے چڑھ کے چوسا۔
तेरी निकी बेटी का तुसा चित्रा तू करे हाय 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 ओ होने ये जमात अहमदिया के जो अहदेदार जनाब 1122 इम्तियाज़ बसरा साहब जो हाय हाय साथ कर रहे हैं, ये मुझे एक ख़ास किस्म की कैफियत लगती है। जो एक गलीज़ किस्म के जानवर नुमा इंसान नहीं होते, जो ख़वातीन को सिर्फ़ इस नज़र से देखते हैं कि उनके साथ वो अपनी हवस पूरी करें। तो ये इम्तियाज़ बसरा साहब जो हैं वो उन सारी हदों को क्रॉस कर चुके हुए हैं। वो मुझे तो लगता है कि इम्तियाज़ बसरा साहब जब अपने घर जाते होंगे तो इनकी अपनी ख़वातीन जो हैं वो भी इनसे डरती होंगी और वो बाकायदा पर्दे में चली जाती होंगी कि ये इतनी गंदी नज़र का इंसान है, क्योंकि ये उम्र बाप के हवाले से जिस तरह की ये बकवास कर रहा है और जो उनकी बेटी के हवाले से जिस तरह की बकवास कर रहा है, ये तो कोई आम इंसान कर ही नहीं ना सकता। कोई इंसान शऊर वाला, कोई अपने होशो आवास जिसके ऊपर हवस सारी हो, वो तो फिर क्या ही करेगा। आगे सुनो। नाम है कि सारी रात हो गए इंज तेरी निकी दा बाप बेटी का झूठा चिट्टा मैं भैन नु लाने हो ना भी दी भैन नु लाने जेड़ी ये सादा सादा क्या इसने आखिरी एक सेंटेंस वापस करो। हाँ यार निकी दा बाप बेटी का झूठा चिट्टा मैं भैन नु लाने हो ना भी दी भैन नु लाने जेड़ी पता है क्या करता जी जी इसका मतलब है ये इस काम में यूज्ड हुआ है। वो कह रहा है जी वही कह रहा हूँ ना, मैं वही कह रहा हूँ कि ये दरिंदा सिर्फ इंसान जो इतना है ये गंदा इंसान है, इतना ये दरिंदा है। जी बिल्कुल। जमात अहमदिया का अहदेदार है, तो आपकी क्या तवक्को कर सकते हैं फिर इससे। साहिल भाई इसकी एक और मिसाल भी है ना, वो जो शाहिद मुरब्बी था यूएई वाला, वो भी कहता था ना टेस्ट डेवलप होता है। जी तो ये कोई पहली बार बात नहीं सामने आई। अस्तगफुरुल्लाह, ये उम्र बाप के ऊपर ये बंदे ने जो बकवासात की हैं ये ना सुनने वाली हैं, लेकिन चूंकि हमने लोगों को इनका आईना, इनका चेहरा दिखाना है, तो इसलिए मजबूरन सुननी पड़ रही हैं मुझे। फिर भी आगे सुनते हैं आगे क्या करते हैं ये साहब। निक्की कुड़ी बाप दे मोमे निके निके वध के खाइयो ਇਹਦੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਰੇ ਇਹਦੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਰੇ ਝੂਠਾ ਵੱਧ ਕੇ ਇਹਦਾ ਵੱਧ ਕੇ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਭੂਸਾ ਵੱਧ ਕੇ ਇਹਦੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਭੂਸਾ ਵੱਧ ਕੇ ਕੀਮਾ ਕਰਕੇ ਖਾਜੂ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਭੂਸਾ ਨਾ ਵੱਧ ਕੇ ਕੀਮਾ ਕਰਕੇ ਖਾਜਾ ਤੇਰੀ ਰਬਾਬ ਬੇਟੀ ਦਾ ਭੂਸਾ ਵੱਧ ਕੇ ਕੀਮਾ ਬਣਾ ਕੇ ਖਾਜਾ ਮੈਂ ਹੋਰ ਪਰ ਘੱਟ ਤੇਰੀ ਮਾਰਿਆ ਮਾਂ ਦੇ ਝੁੱਠੇ ਤੇ ਮੁੱਲ ਤੇਰੀ ਮਾਰਿਆ ਮਾਂ ਦੇ ਝੁੱਠੇ ਤੇ ਮੈਂ ਆਪਣੇ ਟੱਟੇ ਮਾਰ ਕੇ ਪਾਈਆਂ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੀ ਬੁੰਦ ਮਾਰੀ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੀ ਬੁੰਦ ਸੜਕ ਤੇ ਖਿਲਾਰ ਕੇ ਮਾਰੀ ਨਾਲ ਤੈਨੂੰ ਵਿਖਾਵਾ ਭੈਣ ਨੂੰ ਲਾਣੀ ਤੇਰੀ ਨਿੱਕੀ ਰਬਾਬ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੇ ਤੇਰੇ ਨਾਲ ਥਰੀਸਮ ਕਰਾਂ ਤੁਹਾਡੀ ਤਿੰਨਾਂ ਨਾਤੀ ਦੋਤਰੀ ਤੇ ਤੇਲੀ ਤੁਹਾਨੂੰ ਤਿੰਨਾਂ ਨੂੰ ਹੇਠ ਤੇ ਰੱਖ ਚੋਦਾ ਭੈਣ ਨੂੰ ਲੱਗ ਜੇ ਸਾਹ ਬੀਬੀ ਦੀ ਨਾ ਹੋਏ ਤੇ ਹੁਣ ਕਹਿੰਦੇ ਕਰ ਤੇਰੀ ਮਾਰਿਆ ਮਾਂ ਦੇ ਝੂਠੇ ਤੇ ਲੁੱਲ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੀਆਂ ਫੱਕੀਆਂ ਚ ਲੁੱਲ ਪਾਪ ਦੇ ਬਹਿ ਰਹੇ ਨੇ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੀਆਂ ਫੱਕੀਆਂ ਚ ਲੁੱਲ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੀਆਂ ਫੱਕੀਆਂ ਚ ਲੁੱਲ ਪਾਪ ਬਹਿ ਰਹੇ ਨੇ ਉਹ ਲੈਣੀ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੇ ਮੂੰਹ ਚ ਵੜ ਜਾਊਂਗਾ ਮੈਂ ਭੈਣ ਦਾ ਭੂਸਾ ਤੇਰੀ ਦਾ ਵੱਡੀ ਉਮਰ ਬਾਪ ਮੇਰੇ ਲੋੜੇ ਦੇ ਝੂਠੇ ਲਾ ਕੇ ਮੇਰੇ ਲੋੜੇ ਦੇ ਝੂਠੇ ਲਾ ਕੇ ਭੈਣ ਨੂੰ ਲਾਨੀ ਵੱਡੀ ਉਮਰ ਬਾਪ ਮੇਰਾ ਲੋੜੇ ਝੂਠ ਆ ਕੇ ਭੈਣ ਦਾ ਭੂਸਾ ਪਾ ਰਿਹਾ ਤੇਰੀ ਦਾ ਵੱਡੀ ਤੋਂ ਆਲਮਾ ਤੇਰੀ ਉਸ ਮਾਂ ਦੀ ਫੁੱਦੀ ਦੇ ਲਾਨਤ ਤੇਰੀ ਮਾਂ ਦੇ ਭੂਸੇ ਦੇ ਲਾਨਤ ਤੇਰੀ ਤਰਾਵਤ ਬੰਦ ਕਰ ਦਿਓ ਪਲੀਜ਼ ਦਾਦਾ ਬਰੋਡ ਨਾ ਕਰਾ ਖੱਲੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਕਰ ਲਵਾ ਕਰਾ ਗੰਦੀ ਔਰਤ ਦਾ ਧਿਆਨ ਕੋ ਲਾਈਏ ਸਾਨੂੰ ਨਿਕਲੋ ਆਂਟੀ ਗੁੱਸਾ ਕਰ ਗਈ ਇਹ ਬਰੋਡ ਲਾ ਦੇ ਉੱਥੇ ਗੰਦੀ ਔਰਤ ਹੈ ਟਿਕ ਟਾਕ ਦੀ ਗੰਦੀ ਔਰਤ ਤੂੰ ਗੰਦੀ ਔਰਤ ਹੈ ਟਿਕ ਟਾਕ ਦੀ ਤੇਰਾ ਮੂੰਹ ਨਾ ਅੱਲਾਹ ਲਾਟੀ ਹੈ ਪੁਰਾਣੇ ਪੈਣ ਤੂੰ ਤੇ ਕਿਸੇ ਕੁੱਤੀ ਦਾ ਬੱਚਾ ਹੈ ਆਪਣੀ ਮਾਂ ਦੀ ਸ਼ਕਲ ਦੇ ਉੱਤੇ ਜਾ ਕੇ ਛਿੱਤਰ ਉਹਨੂੰ ਕਹੇ ਲੱਕ ਦੀ ਲਾਣਾ ਤੇ ਮਾਂ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਜੰਮਿਆ ਬਣੀ ਇਸਰਾਇਲ ਤੁਹਾਡੀ ਕੋਈ ਹਮਾਇਤ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਪਿਆ शराब पी नहीं है साथ में पूरा हिस्सा पाया है मेरी साथ किसी खुशी में बात कर रहे हैं मेरी ਯਾਰ ਰਾਣਾ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਸਹੀ ਗੱਲ ਤੇ ਹੋਣੀ ਹੈ ਇਹ ਤੇ ਇਹਨੇ ਗੱਲ ਕੀਤੀ सारी तरबियत तो ये जनाब आपके सामने जमात अहमदिया के जो मुबल्लिगीन थे वो एक ख़ातून के बारे में जो अल्फाज इस्तेमाल कर रहे थे वो आपने सुन लिए।
اب میں پوچھتا ہوں ان لونڈوں سے، وہ جو بچے جو مورے تھے وہ کدھر ہیں آج؟ ایک خاتون کے اوپر اس کی عزت پہ حملہ ہوا، کدھر ہیں آج وہ؟ چلیں بہرحال پھر بھی ایک یہ تو آپ نے جماعت احمدیہ کے جو مبلغین تھے ان کی آواز سنی. اب میں آپ کو جماعت احمدیہ کی ایک لجنہ کی آواز سناؤں گا. خواتین کیا وہ بھی پھول نچھاور کرتی ہیں یا وہ تھوڑا سے جوشیلی ہیں، غصے والی ہیں؟ دیکھتے ہیں. یہ ہمارے ایک بھائی ہیں جناب فیضان صاحب، وہ جماعت احمدیہ کے ایک لجنہ سے ایک سوال کر رہے ہیں. اس کے اوپر آگے کسی نے مرزا صاحب کے بارے میں کوئی جو ہے وہ سخت الفاظ کہے، تو آگے سے لجنہ کا رسپانس کیا تھا وہ سنیے گا ذرا. اچھا ساحل جو سمجھ کے زندگی گزار رہی ہے، یہ آپ کا اپنا حق ہے، آزاد ہیں آپ اس بات میں کہ آپ نیوٹرل ہو کے اس بات پہ ریسرچ کریں کہ کیا مرزا صاحب کو جو آپ مہدی اور مسیح مانتے ہیں، کیا یہ وہی مہدی اور مسیح ہیں جس کی رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے بشارت دی تھی، یا یہ کوئی اور ہے؟ اچھا میں آپ سے صرف ایک بات بولوں گی، میری بات سنیں. یہ کافر ہے، بغیر پتر ہے. مرزا قادیانی کافر ہے، بغیر انسان ہے. او بہن چوت کے بچے، تو نکل یہاں سے، گندی ماں کا بچہ، کشتی ماں کا بچہ. گزارش ہے کہ سنا آپ نے احمدیہ جماعت کی ایک خاتون کی زبان چیک کی آپ نے کہ وہ کیا الفاظ استعمال کر رہی ہیں؟ کہ احمدی مرد، احمدی جو خدام ہیں، خدام کی تو آپ نے پچھلی لائیو میں سن لی کہ وہ ایک ام رباب کے بارے میں جو الفاظ استعمال کر رہے تھے وہ کیا تھے. اب احمدی خاتون، یعنی وہ کہتے ہیں نا کہ دال بینک نہیں کالا، پوری کی پوری دال ہی کالی ہے. تو جماعت احمدیہ کے پوری جو جماعت احمدیہ ہے، وہ چاہے لجنات ہوں، چاہے خدام ہوں، چاہے ناصرات ہوں، کوئی بھی ہو، اطفال بھی لے لیجئے، سب ہی جو ہیں وہ اسی طرح کی جو ہے وہ اخلاقیات کا جو ہے وہ نمونہ رکھتے ہیں کہ وہ گالم گلوچ کے اندر اتنے زیادہ بڑے ہوئے ہیں کہ آپ سوچ نہیں سکتے. بہرحال چونکہ میرا ایک ٹائم مخصوص تھا، میں اپنی لائف بھی کرتا رہا، وہ چونکہ جماعت احمدیہ کی جو ہے وہ زبان اتنی میٹھی تھی، مٹھاس سے بھری ہوئی تھی کہ ٹک ٹاک نے میری جو لائیو ہے وہ کچھ وقت کے لیے بین کر دی. تو میں نے ضیاء رسول امینی صاحب کی جو ہے وہ لائیو چلتی دیکھی، تو میں نے کہا چلے تھوڑی سی جماعت احمدیہ کی تبلیغ یہاں پہ بھی جو ہے وہ چلوا دی جائے. تو انشاءاللہ جمعے والے دن تمام دوست احباب یاد رکھیے کہ یوم الجمعہ انشاءاللہ آفٹر جمعہ پریئر، اور خاص کر کے مرزا مسرور صاحب کا جو خطبہ ہے جو وہ دیتے ہیں اپنے جمعے کا، اس کے فوراً بعد لائیو جو ہے وہ لگ جائے گی، جس کے اندر مختلف مربیان کو لائیو کال کی جائے گی، مختلف عہدیداران کو لائیو کال کی جائیں گی. کچھ کے ساتھ ہماری بات ہو چکی ہے جن کی ریکارڈنگز ہم پیش کریں گے، جس کے اندر ہم ان سے کچھ سوال و جواب کرتے ہوئے آپ کو نظر آئیں گے. تو وہ انشاءاللہ یوم الجمعہ کو آپ تمام لوگ جو ہیں وہ تیار رہیں، انشاءاللہ آپ کو وہ سنائیں گے. اور اس کے ساتھ ہی ابھی یوسفی بھائی پھر آپ لوگ جو ہے وہ دیکھ لیجئے. تو میں انشاءاللہ، کیونکہ میرے پاس ابھی 3:20 ہو چکے ہیں اور 3:45 بجے جو ہے نا وہ 3:45 پہ میں نے ڈیوٹی جوائن کر لینی ہے، دوبارہ سے ریسٹ آف ہے. تو انشاءاللہ پھر ملاقات ہوگی.
अस्सलाम वालेकुम। ਉਹ ਕਿੱਧਰ ਚਲੇ ਗਏ ਸਾਰੇ? ਮੈਂ ਝਟ ਗਾਇਬ ਕੀ ਹੋਇਆ, ਮੇਲਾ ਹੀ ਉਜੜ ਗਿਆ। ਤੁਸੀਂ ਆਪੇ ਹੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਟੁਰ ਗਏ ਹੋ। ਟੁਰ ਗਏ ਯਾਰ ਮੁਹੱਬਤਾਂ ਵਾਲੇ। ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਲੈ ਗਏ ਹਾਸੇ। ਚਲੋ ਠੀਕ ਆ, ਫਿਰ ਆਪਾਂ ਵੀ ਟੁਰ ਜਾਂਦੇ ਆ, ਫਿਰ ਸ਼ਾਮੀ ਆਵਾਂਗੇ। ਠੀਕ ਹੈ ਠੀਕ ਹੈ। ਆ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਕੰਮ ਹੈਗਾ, ਮੈਂ ਉਹ ਕਰ ਲਾਂ ਤੇ ਫਿਰ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਲਾਣੇ। ਕੰਮ ਕੰਮ ਜ਼ਰੂਰੀ। Alrighty. ये 295C मेरे हाथ में है, लगाना है इसको, लगाना है इसको। ये गैरत है इसकी, बजाय इसके कि आके कंडेम करे कि भाई उसने गलत काम किया है, नहीं करना चाहिए था। मुजामत करते हैं, हम उससे पूछेंगे, ब्रॉड लगाएंगे, समझाएंगे। कहता जी रूहानी खजाइन खोलो, खोला बुखारी में एक हदीस खोला। ये गंदे लोग हैं, इनको कोई गैरत नहीं है, इनको कोई गैरत नहीं है। हजूर सल्लल्लाहु, बजाय इसके कि जाकर राव नेम पे जाके ब्रॉड ला जाके देखदा तनु में चल, वो इसको इतनी इसके साथ शाहिद ग्रुप जो है इसके साथ वो हशर करेगा, याद करेगा। ये इसकी गैरत है। टैप टैप कर चल उन थले बह के, ये हमें गैरतें दिखा रहा है। आके कहता रूहानी खजाइन खोलो। वो जो उसने आज को गालियां दिलवाई उसका इसको कोई दर्द नहीं है। वो दर्द सिर्फ अहमदियों को हुआ है। सिर्फ अहमदी हजरात जो है ना, ये जो काम हुआ है शाकमत वाला, सिर्फ जमात अहमदिया के लोगों को दुख हुआ है। इनको कोई फर्क नहीं पड़ता, ये घूम फिर रहे हैं। भाई एक आधा दोस्त जो है ना, वो जाकर जरा सादी ब्रॉड पर एक जरा चक्कर लगा के आ जाओ। क्या किसी अपने आप को मुसलमान कहलवाने वाले ने इस पर ब्रॉड लगाई है? नहीं लगाई होगी। इसको क्या फर्क पड़ता है? अभी आज को गालियां दे, इनको क्या फर्क पड़ता है? इनको कोई फर्क नहीं पड़ता, क्योंकि ये बेहिस लोग हैं। इन्होंने बस रद्दे कादियानियत करनी है, बस। इनको कोई फर्क नहीं पड़ता है हुसैनी की ब्रॉड पर कश्मीरी उम्मातुल उनको गंदी गालियां दे रहा है, इनको कोई फर्क नहीं। ये सारे साथ बैठते हैं, इनको कोई फर्क नहीं पड़ता। सिद्धू जट ने जो है वो सहाबा को गंदी गाली दी है, कोई फर्क नहीं, ये साथ बैठा होता है। इसने खुद शार्प शूटर ने आंटी उमर रुआब साहबा पर और उसकी बेटियों पर ब्रोथल चलाने का इल्जाम लगा है। ब्रोथल ही कहते हैं ना उसको भाई, लव भाई, इंग्लिश का वर्ड है जरा, ब्रोथल। हाँ, ये जो शार्प शूटर है ना, इसने आंटी उमर रुआब साहबा पर ब्रोथल चलाने का इल्जाम लगाया। ब्रोथल, इसने पीर अस्कानी को कहा कि तू मुते की वो है प्रोडक्शन है। इसने जो इसके साथ मीर बैठता है ना, उसकी माँ की शर्मगाह के बारे में बड़ी नाजुक बात की। इसने कहा कि मैं उसकी ले लूंगा। ये मुजाहिद खत्म नबूवत, ये जो हमें आके कह रहा है ना फलाने जिल्द खोलो, ये इसकी अखलाकियात हैं। इसने टवाणा को कहा था कि मेरा 11 इंच की बात इसने की थी। ये जो हमें गैरत दिखाने आया है ना, बेटा मैं तुझे उधर पहुंचा दूंगा जहां से तू प्रोफेसर बना हुआ है। तू गलत आदमी के सामने पंगा ले रहा है। तू उसके साथ बैठा हुआ है, इसने कहा था कि तू हिंदू आश्रम चलाता है, उसके साथ बैठा हुआ है तू हमें गैरत नहीं सिखा सकता बेटा, हमारे सामने गैरतें नहीं दिखानी। सत श्री अकाल, एक बात कर सकता हूँ सर? जी करें सर, बहुत बहुत शुक्रिया सर। हूँ तो मैं कादियाँ का और हूँ भी सिंह। जो हालात यहाँ देखे हैं टिकटॉक पे पिछले 3 साल 4 साल जब से ये आया है, और गाली गलोच, मैं इस तजिए में पहुँचा हूँ कि मेरी नज़र में, मेरी ऑब्जर्वेशन है, सुन लीजिए, उसके बाद चाहे ब्लॉक करना। मैं कोई शार्पनियत नहीं कर रहा, कोई गुस्ताखी नहीं कर रहा। मुझे पता है मिर्ज़ा साहब का मुकाम क्या। अभी मेरे साहब भाई बात ये है कि हम ये जो आज़ाद राजपूत साहब है ना, इनकी बात से इतना हिल गए हैं कि आइंदा के लिए हमारी ब्रॉड पर कोई भी गैर मुस्लिम जो है ना, हम उसको वेलकम ना करेंगे ना लेंगे। वो पता नहीं कब क्या कोई बात कर जाए हमारे गले में फिट हो जाएगी। इसलिए भाई माजरत चाहते हैं, आप नीचे बैठे टैप टैप करें, सुना करें, लेकिन पैनल पर ना आए। हमारा मसला जो है वो इन अपने आप को जो मुसलमान ये कहलाने वाले जो ठेकेदार हैं इनके साथ है।
नहीं बिल्कुल ठीक है सही पीर किया सरकार आपने। साहब, हाँ लेकिन बात ये है भाई, कोई भी ऐसी बात कर जाएगा किसी के लिए भी तो हमें वो गले हमारे पड़ जाएगी, क्योंकि उसका तो कोई भार नहीं है ना, किसी भी अकाबिर के लिए वो कुछ कह देगा। हमें रिस्पॉन्सिबिलिटी दिखानी है, हमें जिम्मेदारी दिखानी है। तो मैं बाकी मॉडरेटर से भी गुजारिश करूंगा, आज के बाद ये जितने भी नॉन मुस्लिम्स हैं, जो मुल्हदीन हैं या नॉन मुस्लिम्स हैं, ऐसे नामों वाले ये जिनका आप, क्योंकि मैं इतना ब्रॉड पर, मैं टिकटॉक पर इतना नहीं, पहले मैं ज्यादा बैठता था, अब मैं इतना नहीं बैठता कि मैं कहीं अपने ही जो कायदा जवाबी जो तय किए हैं उन्हीं के जरिए में मैं खुद ही ना आ जाऊं। तो मैं कोशिश करता हूं कि अपनी ही लाइव लगा कर यहाँ ही बैठूं बस, और कहीं ना जाऊं। तो मैं दोस्तों से गुजारिश करूंगा कि एहतियात करें, कोशिश करें ऐसे लोगों को ऊपर लें कि जो आप जिनको जानते हैं। हाँ कोई मेहमान आता है, मुस्लिम नेम है, उसे लें, हम उससे बात करने के लिए तैयार हैं। लेकिन जो ये गालम गलोच ब्रिगेड है, इनको अब हम नहीं लेंगे, क्योंकि ये लोग प्रोफेशनल्स हैं। जी आइए साहब, बहुत कम आ रही है। अच्छा बोलते, मुझे ये नहीं पता था वो, बहरहाल वो ठीक है। अच्छा बोलते हैं, भाई, अगर हमें बात नहीं जरूरत, करते। हाँ, हाँ ठीक है। हमें जरूरत नहीं है भाई, हमारे अपने लोग इतने मौजूद हैं, 100+ लोग मौजूद हैं। हमें क्या करना है भाई, वो क्या तजिया उनका है वो ठीक है, हमें उनसे लेना देना नहीं है। हमने तो उलमाए कराम को बुलाना है भी, इस पर तजिया दो अपना। देखें एक गैर मुस्लिम आकर तजिया देगा, उसकी कोई वेट नहीं है ना। हमने तो उलमाए कराम को बुलाना है जो इन मौलवियों को आके समझाएं, ये मौलवी आकर इनको समझाएं कि इनको सीधा कैसे करना है भाई। इनको किसने सीधा करना है, कोई नहीं है इनमें, किसी को गैरत नहीं आती। उनको नींद कैसे आती है रात को यार, इनको कैसे नींद, मैं हैरान हूं इनको नींद कैसे। ये डी रेक्स भी, ये भी शार्प शूटर है। अब ये हमको, इनकी तवक्को फुरकान भाई हमसे ये होती है जिस तरह हमारी ये जो चाहते हैं ना कि जिस तरह ये इनकी गुफ्तगू होती है इनकी ब्राडों पे, ये हमसे ये तवक्को करते हैं कि इनकी गुफ्तगू भी इनकी ब्राडों पे ऐसी हो। इनकी गुफ्तगू में और हमारी गुफ्तगू, जो हमारी ब्राडें चलती हैं उसमें ज़मीन आसमान का फ़र्क है। इनकी गुफ्तगू, इनकी ब्राडों में जो गुफ्तगू होती है वो स्वाय गम के और कुछ भी नहीं होता। तो ये फिर हमसे आके हमारी ब्राडों में ये चीज़ें ढूंढते हैं, इनको मिलती नहीं है, इनको मुंह को खानी पड़ती है। फिर करें बात। आवाज नहीं आ रही फुरकान भाई आपकी। नहीं मैं वो कमेंट पढ़ रहा हूँ, मुझे समझ में नहीं। उस सवार तवा साहब भाई को ऐसी बात ना लिख दे, खुदा का वास्ता है, क्यों सारी लाइव के लिए म्यूट होना। हमें आपका ये समझ में नहीं आ रहा भाई, आप ना लिखें कुछ भी, आप सिर्फ सुने, ठीक है। आपका कोई लेना देना नहीं है इस सारे मामले से, हम पे छोड़ें। पता नहीं भाई आपको क्या है मसला है। खैर मैंने उन्हें म्यूट कर दिया है भाई, हमें कुछ समझ में नहीं आ रहा आप क्या कहना चाहते हैं, क्या आपका प्रोग्राम है। इन पे तो वैसे ही अहमदियत का फतवा लगा हुआ है सवा तवा पे कि ये अहमदी हैं क्योंकि अक्सर हमारी फेवर में बात करते हैं इसलिए। नहीं कोई बात नहीं। देखिए इस ब्रॉड का जो है ना वो थोड़ा एक डिफरेंट है। यहाँ पर हम लोग अभी फिलहाल जो है ना ये जो, क्योंकि वो ऐसी कोई बात ना हो जाए कि उल्टा हमारे को गले में फिल्म पड़ जाए कि देखें जी गैर मुस्लिम्स को बिठाकर जो है वो, आप समझे थीम को समझे, आपको मैं फिर कॉल पे समझा दूंगा। इस वक्त जो मुद्दा है वो उलमाए कराम जो है वो आए और हमें आकर ये समझाएं कि ये जो आपके मुजाहिदीन खत्म नबूवत है जो शातिमत करवा रहे हैं, इनको आप कैसे रोकेंगे, हमें प्लान बताएं वो। क्योंकि ये क्या हो रहा है कि हम ही लोग ये ब्रॉड्स लगाकर इन मसाइल को उजागर कर रहे हैं, अवेयरनेस फैला रहे हैं, क्योंकि हमें दुख हो रहा है, हम अहमदी मुसलमान हैं।